आज हम पहुंच गलियो कदम कुआं चौक के पास सोनारपट्टी रोड के नयका दुकान में और दुगरिया पर मिल गल नवादा के जादूगर विकास अनाउंसर। लेकिन हम और सुधीर सुधीर जी सीधे कैश काउंटर की ओर बढ़लियो और दुकान के नाम हमको कृष्णा जी। ये देखो कैश काउंटर है, वहां पैसा वैसा दिलियो, ओकर बाद कूपन कटलो, कूपन कटा के सीधे अपना सीट पर विराजमान हो गलियो ऑर्डर दे के। का होटल कृष्णा जी के फर्श से लेके अर्श तक एकदम सुसज्जित हलो, बहुत सुंदर लगलो। हम देखो यहाँ आनंद ले रही होम्योपैथी के नामी डॉक्टर डॉक्टर सुधीर कुमार जी के साथ शेयर कर रही। मिठाई खा लियो, ओकर बाद चाट के आनंद, उनके इच्छा लो चाट खाए के, तो है चाट के ऑर्डर भी है लो खैलियो। एक अलावा पूरा चारों तरफ एकदम सुसज्जित है, मन एकदम प्रफुल्लित हो गए यहाँ अला के बाद। हम बड़ा नहीं कर रही हो, कभी मौका मिले तो तू सब भी आके देख लो तो पता चल जीतो कि हम बड़ा के लिए कि बाकाई सुंदर है। नवादा में कर जरूरत है ये सब होटल के, अपने आप में गौरवान्वित नवादा भी महसूस करते। तू सब भी यहाँ के गौरवान्वित महसूस करबो, पर परिवार के साथ आओ। देखो सब लोग बैठ के इंजॉय कर रहे। सुधीर जी देखो होम्योपैथी के डॉक्टर रखी, लेकिन चाट इनका देखो कितना स्वादिष्ट लगले, एकदम पोछ पोछ के खा गल। हमारे पेट में तो कुछ रह गए, लेकिन सुधीर जी एकदम पोछ पोछ के कहलखी कि हम जहिया से होटल खुललो लगभग दिन आइए जाइयो। कुछ बेसिन में हाथ उथ धोला के बाद सीधे पहुंच गलियो एक बार फिर से काउंटर पर, काहे कि घर ले जाना लो मिठाई, वह पूरा पैक होके मिललो, मिठाई दे दिलियो, कूपन उपन दिलियो, ओकर बाद जो मिठाई मिललो लेके वहां से सीधे घर प्रस्थान कर गलियो।